जाए। ग्राहक भी पैनिक ना हो कि आज से जो टैक्स कम हुआ है तो हमें आज से ही सस्ता दीजिए। उनको भी समझना होगा, मैन्युफैक्चरर को, रिटेलर की परेशानियों को। तो उनसे भी, ग्राहकों से भी मेरा रिक्वेस्ट है कि थोड़े दिन के बाद आपको निश्चित रूप से सामान सस्ता बाज़ार में आने लगेंगी, एमआरपी भी कम होके आएगा सामान पे। गवर्नमेंट का जो डिसीजन है जीएसटी कट ऑन बर्तन ऑल्सो, तो ये आपको डिसीजन फिलहाल कैसा लग रहा है? अभी तक तो बेकार ही लग रहा है डिसीजन ये। कुछ समझ नहीं आ रहा क्या होगा क्या नहीं आगे। कम से कम महीना भर लगेगा हमें समझने में क्या चीज़ होगी आगे, क्या नहीं होगी, क्योंकि ऑलरेडी पहले 12% पे हमने परचेजिंग करी हुई है, वो हम कैसे करें 5% पे मैनेज? तो अभी जो लोग आएंगे आपसे बर्तन लेंगे तो वो तो डिमांड करेंगे कि 5% की डिमांड करेंगे। वही प्रॉब्लम हो रही है कि हम उनको कैसे समझाएं कि हाँ जी, जो हम 12% की हमारी जो परचेजिंग हमने करी हुई है, वो हम आपको 5% पे कैसे दें आगे। संगवारी हो, आप मन अतका दिन ले सुनत आत रहे होइहा कि दुकानदार मन करा जात रहे होइहा, त कहत रहिस होही आप मन ला कि 50 रुपये कल रहिस हे, आज एकर रेट बढ़ गए हे। त एक एक दिन में ओमन करा नवा स्टॉक आ जाथे संगवारी हो, उनके रेट होइते बढ़ जाथे। ओही ले मैं ये कहना चाहत हूँ, आज मैक्सिमम दुकानदार मन कहत हे, मोहल्ला वासी के मन, न्यूज में देखत हन, सब मन कहत हे कि ये पुराना स्टॉक है, हमन एला ऑलरेडी 18% के जीएसटी दर में खरीदे हन, अउ कोई ला 12% के स्लैब में खरीदे हन, ओला हमन आप मन ला 5% में कैसे देबो कहत हे। त संगवारी हो, महत्वपूर्ण बात ही कि जब 2017 में पहली बार जीएसटी लागू होय रहिस हे, त वही दुकानदार मन अपन रेट ला, सामान ला बढ़ा के बेचे रहिस हे, पुराना ही स्टॉक ला। त आज ओमन के फटत हे, कहे तो जाए त फटत हे। आज ओमन ला जब सस्ता करे बोलत हे कि पुराना स्टॉक है, त ये मादरचोद दुकानदार मन ला मैं कहना चाहत हूँ, साला मन ला, हरामी मन ला, सब दुकानदार मन ला नहीं कहत हूँ, कुछ दुकानदार मन अच्छा भी रहिथे, ईमानदारी से भी काम करथे, लेकिन कुछ ऐसे हरामी रहिथे ना, तेन अपन नियत ला बदलत रहिथे। त ये मन कहत हे कि ये पुराना स्टॉक है, वो पुराना स्टॉक है, त वही दुकानदार मन कर कल के डेट में जाबे, त ये सामान के रेट बढ़ गए, वो सामान के रेट बढ़ गए, कथे, वही दे तत्काल मन कर ऊपर से न्यूज आथे, त वही दे पुराना स्टॉक ला कैसे बढ़ा के बेचथे। त वो तो पुराना स्टॉक रथे, त ओला काबर सस्ता रेट में नहीं बेचे वो टाइम? वो टाइम काबर कथे कि भाई अब रेट बढ़ गए, आज रेट बढ़ गए, कल सही थोड़ी रही, आज के आज, कल कतका में लेत रहे, ओला कतका में, ऐसे ज्ञान देथे कुछ कबे त ठीक है। त ओही मन ला ये मादरचोद हरामी मन के अब बूता टूटने वाला है। संगवारी, कभू भी तुम दुकान में जात हे, साला मन के झांसा में झन आहा, ये मादरचोद मन ला सीधा शिकायत करिहा कम नंबर में, गवर्नमेंट के हेल्पलाइन नंबर में। आ एमन के ऐसे झांसा में बिल्कुल मत आहा, एमन हरामी मादरचोद ए दुकानदार मन, जेमन असने करथे ते मन, एमन नमक हराम कर करके खाक पैदे हे, एमन असने बेईमानी करत करत इनके जिंदगी कटही मादरचोद मन के। आ ये पैसा ला ओमन मेडिकल एक्सपेंस में दिही, मेडिकल है, हॉस्पिटल में जाके इनके पैसा ला भरही, जो पैसा ला हराम के कमाथे मादरचोद मन, हराम के गरीब जनता के पैसा ला कमाथे साला दुकानदार साला मन, हरामी मादरचोद मन ते मन ला।